अरे ल्याओ थी पाणी, गां देखण जाणा है मन्नै। एक बार बोलण लागे पाछा टाटुआ जीभ नहीं पड़ा, हैं? ताता करण में भी टेम लागता होगा। वो मैं काढ़ के लाई है। गरम करया है, ठंडा भी न्यू का पिया नहीं जाता। हाँ, गला में खराश सी भी है। 8-7 किलो वाली देख ल्याऊं। और के न्यू बता, किलो भी नहीं देगी, उसने दाड़ के देंगे। लेवांगे तो इसी ए लेवांगे कि जो ढंग सर दूध दे दे। ठीक है। ये मोल की थैलियां तै मैं पूरा नहीं पटदा। मन्नै सुहावे कोन्या, छह घरां का दूध बांध लिया, आधा पाणी गेर के दे, महंगा इतना कर राख्या है, मेरी नहीं बनती किसे गेल्या भी। के करां भाई, दूध बेचणियां पेटा नहीं भरया था। क्या ना भरा है, पाणी के पीसे बनावे हैं। अर वह फिर वही बात सै, डेयरी आल्यां की म्हैस भी इतनी मरे हैं, अक देश बिना की, वो सारा न्यू काढ़ ले परमात्मा। पर न्यू ना देखा वह, अक भी पाणी ना गेरो, इतने महंगे भाव के रुपये लेण लाग रहे हो। अर धार धूर देख के लाइए सुथरा ढाल। देख कर ले आऊंगा, पाड़ आऊं गंडा, ठीक सै। और के? रोज की चर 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 मेरा भी नहीं उठदी तेरी, ठीक सै ना? फिर न्यू बता, चर चर सारा दिन तो चा चाहिए, सांझ नै बाळक दूध मांगे पीण नै, कित्ते द्यूं मैं? यार, मैं तो पहले भी कहूँ था, तू है न्यू कह ना, थैलियां तै काम चाल जाएगा, तो मलखंड आएगी। कोई ना, थैलियां की मन्नै तो चाय आच्छी लागणी बंद होगी जमा। यार, के लिए रे? ल्याऊं फिर मैं, हाँ? ठीक सै, अब कोई सा बाळक नै ले जाता आ जाए तो। रहण दे ना, क्यों पचड़ा में घेर आई ना, मैं आप ले आऊंगा देख के। ठीक सै, धार दूध काढ़ गया, ठीक है? ठीक सै, दाम। सूधी ल्याऊंगा, कदे नुमान ना, कदे मारणी ल्याऊं। मारणी ले आओगी तो उल्टी छुटवा दूंगी, मेरे बस की ना है मारणी का काम करना। मारणी ले आओगा चाहे फिर खुद ही करेगा। अरे साले, ओ रे साले। ये देखिए, पूजा कौन है? किस रह गया रे? आए सतरा बाबू। नमस्ते बेटी, नमस्ते। के करा है ये? भाई राम राम। राम राम। आ जाओ बेटा। और क्यूकर आणे होए? ये गां बताई आपके? हाँ, सै गां में। मैं चढ़ी तै सूं, सुनील नै बताई थी। अच्छा, हाँ, जिक्र करया था उसने मेरा आगे गां की। कितना के दीना देना है? दे दे 10-11 किलो। 10-11 किलो? और बाखर देख, देख चादर यार, बाखर खुआवां ना हम तो भाई। सूधी होगी। कति शरीफ, बाळक हांडे जाओ ऊपर नीचे के नीचे। बाछा है, बाछी? बाछी है। एक बार दिखाओ ना। हाँ, देखो, आओ। 10-11 किलो का भाई, खूब दूध है। ओड़ी देख। देखो। अच्छा। देखो। और ये तो, ओके भी है, या है? हाँ, या है। ना भाई, 10-11 किलो की तो कोन्या, उए बोर बड़ाई मारे है। मैं 6-7 किलो तो दे देंदी कति होगी। न्यू माप के देख लिए, ये तो जाड्डे में थोड़ी ढीली होगी का। आ जाओ, बैठ के बतलावांगे। कि मैं रल भी रही के, नए दूध भी होगी के? हाँ, रल रही है, अपना 2-3 महीने की तो है ही जी। 2-3 महीने की तो के है ना। भाई, के मांगे है इसका? आ जाओ, बैठ के बतलावांगे, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, बैठ जाओ। और का पाणी भी पिया करो। ना, मैं ना पिया भाई। नहीं। ए पूजा, एक गिलास पाणी ले आइए। प्रधान जी, पाणी पी लियो। ये बेटी है अपनी? हाँ, अपना बेटी है। कै पढ़ रही है? या 10 पढ़ रही है। 10 पढ़ रही है? हाँ। तो इसका रिश्ता रास्ता के में? इब न्यू सोच रहे बीए कर ले या। अरे बीए ब्याह तो होंदी रहेगी भैया, छोरी मेरे ती दे दे, हम करा लेंगे बीए इसकी, ठीक सै? मेरी तो सुणो। अरे सुण राखी है भाई, फेर सुणवा लिए, फेर सुणा दिए, तन्ने के कहणी है? ए बेटी आइए एक बार। के नाम है छोरी का? पूजा। सुणो तो, मेरी बात तो सुणो। तेरी सुण लूंगा मैं मेरे यार, तू मेरी सुण ले, ठीक सै? ए, ले बेटी, या छोरी म्हारी हो ली भाई, ठीक सै? कर ले बेटी काम। इब सुणा तू के कहणा चाहवै है। इब के सुणावां, अपणे घरां बोल बतलाओ और कुछ बताऊं और वा बताऊं। अरे घर का मोदी मैं हूँ, मैं जो करूँगा वो होगा। और बोले। फिर भी आप एक बार घरां बतला लियो। भाई बतला राखी है, मन्ने जो कह दी वा पार सै, ठीक सै। और बतलाई की सुण ले, तन्ने छोरा देखणा हो तो देखिए, ना तो हम पांच आदमी आके और वो ले जाएंगे, फोन नंबर दे दे तेरा, तन्ने बता दूंगा टाइम। बस फिर तब जा उगड़वा लेंगे हम। ठीक सै भाई, ठीक सै फिर भाई। सुणो, सुणो, मेरी बात सुणो, बैठो। ऐसा है जी, मन्ने बड़े लाड चाह तै पाली है या। छोटी सी की माँ मर गई थी, मन्ने माँ बनकर, बाप बनकर इतने दुखां तै पाल रखी, आगे दुख नहीं हो जा कोई। क्योंकि या छोरी है गूंगी, कदे घर में न्यू कहो गूंगी है। तू चिंता ना मान, समझ गया मेरी बात? ये भी म्हारी होगी, इसने इतनी सी भी तकलीफ नहीं होने द्यां। ठीक सै? ठीक। और तन्ने फोन कर दूंगा, अपना नंबर दे दे। ठीक है जी। ठीक सै? ले, लिख दूंगा, दे दूं, लो नंबर लो आप। ओ। हाँ बेटी। ओ, ओ, ओ। बेटी, तेरा रिश्ता कर दिया है पक्का। हाँ। हाँ, ब्याह करांगे इब तेरा। ठीक है। हाँ। ओ, ओ। ये बढ़िया घर बार सै, बहुत बढ़िया घर सै। हाँ। हाँ, सुख पाओगी बेटा तू। हाँ, बहुत बढ़िया। चल, इतने एक कप चाय बना ले, पीवांगे पापा बेटा, आ जा। अरे कित गई? क्या करे है? आ गया। तो साग छोंकण की तैयारी करी थी, देख आगा किसी पाई। अरे तू छोड़ दे ना गाने, एक खुशखबरी सुण तू। कौन सी खुशखबरी है, सुणा दे। रामचंद्र खातर बहू पुचकार्या मैं। रामचंद्र खातर बहू पुचकार्या? हाँ। न्यू के बहू तन्ने गाल में मिलगी? अगर मसला ना मसोरा बोल्या बहू पुचकार्या। अरे अगला गया था, छोरी सी सुथरी ही, ठीक है। जिसका गां देखण गया था, हाँ। उसकी छोरी पुचकार्या। हाँ। घर में सलाह मशवरा भी करया करें, बूझ्या भी करें हैं, हैं? सलाह मशवरा के बस इसा पसंद आगी मेरे तो छोरी, मन्ने सिर्फ पां टेक कर 10 रुपये दे दिए, अपणा ली, ठीक सै। और वो भी मान गए? वो मान रहे हैं, वो तो थोड़ी ही एक कमी ही तो है। क्या की कमी? छोरी गूंगी है थोड़ी। गूंगी? और उसने इस घर की बहू बनाओगा? कुछ सोच समझ के करता रिश्ता। के कमी सै म्हारे बालकां में? सरकारी मास्टरनी रह रही हूँ मैं, घर भर राख्या मन्ने कुमा कुमा के न। इसे धरती में कौन टेक रे? आ गूंगी छोरी ने पुचकार्या तू। सुण तो ले, मेरी चाहे बुद्धि भ्रष्ट होगी हो, चाहे कुछ ला ले, मेरे दिमाग में वो छोरी चढ़ गई, पसंद आएगी, मैं भैया तो रामचंद्र के ले जावांगे। बाद में बेरा लाग गया, वा छोरी गूंगी है। कित का पंचायती बण्या हांडै है तू, हैं? न्यू कह मैं पंचायती माणस सूं, अर किसे तै पूछणा ना ताछणा ना, पंचायती माणस के ये काम ना होया करते। अक बिना देखे बूझे ठा के न पुचकार दिया, या कोई जबान होई तेरी? नाट देंगे, हम ना लेते ही रिश्ता। मानू हूँ, मेरे तै या गलती ही होई है। मेरी देखी उल्टा ना फेरा जाए मन्ने तो। उल्टा तो फेराएगा। मन्ने मेरी बेबे ने बताई थी, छोरी न्यू कहती, एक पेपर लाग दे, छोरी सरकारी नौकरी लागेगी, एक पेपर की कसर रह रही है उसकी। और पेपर की कसर रह गई तो फिर क्या हो जाएगा? फिर गूंगी तो कोन्या। ये भी तो हो लिया जो हो लिया, ठीक सै। आओगी तो वाए आओगी। मैं ना होण दूं रिश्ता। तन्ने बतेरी चला ली, ठीक सै। ईब के या बात मेरी मान ले, फिर अपनी चलाए जाइए, ठीक है? मैं दे आया जबान, कती गेरेगी मन्ने। कती गेरेगी। बालक ना मानने तो इस बात ने? मानने क्यों नहीं, ऊपर होकर जाएंगे बालक अपने ने। न्यू तो बता दे कि म्हारे बालकां में कमी कुण सी थी, अक जो तन्ने वाए छोरी पाई सारे देश में। गया था गां देखण, अर गूंगी छोरी ने पुचकार के ना लिकड़या, our new कह मैं तो जबान दी आया। इसी सी जबान होंदी होंगी। मेरा तो समझ तै बाहर सै यो रिश्ता। रामचंद्र, उठिए बेटा। हाँ माँ। खड़े हो, साइड दे दी। क्यों या? अरे, तेरे बाप ने तो कती नाश कर दिया। क्या कर दिया इसा? गां देखण आया था और उस गां आला का छोरी थी गूंगी, और न्यू कहे मैं तो जबान दी आया और पुचकारया तेरे खातर। तेरी जिंदगी तो बेटा कती नरक बना दी इस लोग ने। माँ, पहले तो आराम तै बता दे, मेरे किम्मे समझ में कोनी आया। गां लेण आया था, के देखण आया था? गां नी कहा था तेरा बाप, गां देख ल्यावांगे। हाँ। उसका गया था गां देखण। अच्छा। अर उसका पागी छोरी, न्यू कहा मेरे बात समझ में आ गई। अर बोल्या मन्ने पुचकार दिए, अर उसका 10 रुपये दे दिए। अर बाद में न्यू बेरा लाग्या वा गूंगी है। अर उसने तेरा मंडन की कह सै, न्यू कहे मेरी जबान राख दे, मैं गाम का प्रधान माणस सूं। मेरा तो बेटा जमा समझ तै बाहर है यो रिश्ता। तो माँ, के बात होगी, जब मेरा बाबू उड़े देखा तो? तो कर लेगा तू ब्याह? तो कर लेंगे माँ। गूंगी के लिए ब्याह कर लेगा? अच्छा, गूंगी? अरे, मन्ने के के सपने देखे थे, सारी उम्र मन्ने कमाया, के नहीं करया मन्ने थारा खातर, इस घर खातर, हैं? अरे इसा से कबाड़ ने ल्या के घर में बिठाओगा? ए बता दे, जब तो तू ना मानी, अर ना मेरा बाबू मान्या, अर जो वा कॉलेज आली जो छोरी थी, वा मेरे पसंद थी, मन्ने फोटो दिखा दी, मेरा बाबू तो कर ले बात। जै उस टाइम पर तू मेरा उड़ा करवा देंदी तो क्या ना देख का होता मेरा बाबू, गलती तेरी भी है माँ। देश पाणी का कोनी भर रहा, बतेरे रिश्ते सैं, तू उम्र तै कोनी लिकड़ रहा। हम भी न्यू सोचां थे गाम में नाक साक रह जा म्हारी, अपनी मर्जी तै ब्याह करेगा तो के नाक रह जाएगी म्हारी, के इज्जत रह जाएगी? फिर तू करवा देगी? करवा क्यों नहीं दूंगी? 70 रिश्ते आवे हैं फोना पे। माँ देख, मेरा दाढ़ी भी धोली आ ली है। यू तो नजला उतर रहा बेटा, अपने आप ने तू क्यों बड़ा मानना है? हैं? 24-25 साल की उम्र में बूढ़ा हो जाए माणस। फिर ठीक सै माँ, जब तू मेरी मौसी बताओ थी ना, तो मेरी मौसी तै बात कर ले, तो मैं नाट जाऊँ मेरे बाबू तै। वो छोरी का पेपर रह रहा है, एक पेपर पढ़ दे, सरकारी नौकरी लागेगी, इतना बड़ा घर बार सै, गाड़ी देने ने तैयार सै वह। बस तू तेरे बाप तै नाट जा बेटा, मन्ने तो न्यू कहा है। माँ, मैं तो नाट जाऊंगा, मेरा तो पढ़ी लिखी बहू आनी चाहिए मेरे माँ, पहले बता दी है। पढ़ी लिखी है, मेरे तो न्यू कहा है, मैं जबान दी आया, मेरी जबान राख दे, मैं कुछ नहीं दी आया होगा, तड़का और किते और क्या जबान देखा होगा। इब तू जान, तेरा काम जान। मैं कदी साफ नाट जाऊंगा, या तो बात। हाँ। मेरा नाम ना लिए, मेरी माँ नाटे बेटा, न्यू कहे मेरी इब का जबान राख दे। ना, मैं कहूंगा मेरे बाबू तै, इब गया मैं। तू नहीं तो नाटी होगी। हैं? तू नहीं नाटी मेरे बाबू तै। मैं तो नाटू हूँ। मैं तो मजबूर कर दी उसने, न्यू कह कहना, या बात मान ले मेरी। क्यूकर मान लूं मैं? मैं करूँ बात। मैं न्यू राजी हो रही थी, मैं गां ले आओगा, फिर रांध दूंगी। राम राम बापू। राम राम। रामचंद्र। अब मेरी माँ के को है? ठीक है बेटा। ठीक है, फिर पाए बात दे। तन्ने देख का कम तै कम तो देख आंदा या गूंगी सै। मेरे में कमी क्या की बाबू? कमी क्या है की कोनी बेटा। फिर तेरा क्यूकर जोट मिला दिया? सुथरी छोरी है, तो मन्ने बुला के ना देखी भाई, मेरी लुगाई है, काम होया रे, मेरी गलती मानण लाग रहा मैं, ठीक है, और जबान दे जा रहा हूँ भाई। तू पक्की करे अपना कहते है? पक्की करया, पुचकारया है मैं तो। फिर पा, तन्ने कम तै कम मेरी माँ तै बात नहीं करनी थी, कम तै कम मेरे धोरै तो फोन कर सका था 1 मिनट। मैं कोन्या करवाऊं बाबू उसकी गैल कती भी, एक बार कह चाहे लाख बार कहिए, बेशक जबान दे के आ जाओ। भाई, यह बात मान ले मेरी, ठीक है? बाबू, मेरी साबत उम्र का हो जाए, तेरी तो 1 मिनट लग, मैं तो मान लूंगा, मेरा तो साबत उम्र का दुख है। दुख के हो भाई? और बाबू, वा बालकां ने क्यूकर पढ़ाओगी, क्यूकर समझाओगी, उसने आधी हाण तो मैं समझाण में लग्या रहूंगा, 70 काम बताऊंगा मैं उसने। तो समझाओगा तो वो समझ जाएगी, काम नहीं करेगी। जबान, काम तो जबान ना तो आधी तो होगी वा। घणी बोलण आली भी ठीक ना होंदी लुगाई, ठीक सै। फिर पद गूंगी पद मेरे पास मैं कोन्या करवा दा, मैं कती एक तो लाख तो चाहे मेरे तो उस पर रही है को मुन्ना। अपनी जबान में मैं भाई, ना और के मैं करूँ फिर मैं? और के मैं क्या करेगा? फोन कर के नाट सके, 70 आदमी रिश्ते तुड़वावे हैं। मेरे तो पर ना फिरया जा भाई जबान ते। छोटड़ा का कर दिए। रविंद्र कै, मेरे बाबत नहीं, अपने रविंद्र तै बता ले, मेरे पै कोनी अटै या बात। हाँ, तेरी जबान की जबान रह जाएगी, तेरी जबान की जबान रह जाएगी, घर में बहू आ जाएगी, बता इसमें गलती भी के है? कम तै कम हाथ जोड़ूं मैं, मेरे ती मना कहिए दूसरा। अच्छा, बड्डे नै छोड़ दे, छोटे नै लपेट दे। सब आगे पाछे तो होंदे कोनी के छोटा, जै काल नै यो लव मैरिज कर लेंदा, तो मेरे तै पहले उसकै भी आणी थी। भतेरे घरां में होवै हैं। अरे मेरी माँ तो कहवै, वा मेरी मौसी बतांदी होगी, वा छोरी। मेरा तो हो रहा है, मेरी चिंता मत ना करिए बाबू ब्याह की। मेरी माँ नै हाँ भर रखी मेरे ब्याह की तो। भतेरे साल चला ली तेरी माँ नै, ठीक सै, एक आधी मेरी भी चालण दो। अर आगे मैं कहूँ भी कोन्या, जै या मान जावै तो। फिर बाबू देख, मैं भी हाथ जोड़ूं, तू भी मेरी यही मान जा, फिर रविंद्र तै कह दे, वो भी तो ब्याह जोगा हो रहा है। पर मेरा पैंडा छोड़ दे बाबू, मैं तो या कहूँ हूँ, तेरी जबान रह जाएगी, घर में बहू आ जाएगी, मैं रविंद्र तै बतला ले। मेरा भरोसा तो कित्ते जोगा भी ना रहूँ। कित्ते जोगा ना रहूँ। मन्नै भी ना इस बात, मतलब तू किसे जोगा रहेगा कि ना रहेगा। जुल्म हो गया भाई। रविंद्र, अरे के करण लाग रहा भाई? बाबू, ये साफ सफाई करवा दूं। फिर कर लिए इन्हें। नरा कबाड़ पड़्या है। दिवाली तै पहले सारा इन्हें खाली करके पूरा सफाई करे। ठीक है, तेरी माँ भी सब के मारे सूट देख लिया के। कही तो थी इसने लगा लगा। हाँ? के होया? मैं तो धर्म संकट में बड़ गया बेटा। के बात बाबू? तेरी माँ ने नहीं बताई किमे? ना, मेरे आगे तो किमे जिकरा ना हो रहा। मैं गां लेण गया था, ठीक है, अर भाई उड़ै मेरै आगी छोरी पसंद। अच्छा। रामचंद्र खातिर पुचकार्या है हमने। तो फिर या तो कितनी अच्छी बात सै। एक गलती होगी बेटा, वा छोरी लिकड़ी गूंगी। पाछै बेरा लाग्या मन्नै इस चीज का, अर मन्नै पुचकार दी, जबान दे दी भाई, कि वो कति खड़तल नाटै है। रामचंद्र। रामचंद्र। अर मैं तो कति मरणा मर जाऊंगा, फिर ऊपरां नाड़ नहीं उठेगी मेरी तो कति। क्यूकर इज्जत बाबू देख ले समझा के, न्यू कह भाई जबान दे रखी है, मेरी माँ के कहवै है, वा तो मान गई होगी। तेरी माँ ने तो भर दिया वो, नून सै वा भी। ये तो चाला हो गया बाबू। अर नाटै तो वो भी ठीक कहे है, सारी जिंदगी का रासा हो जाएगा। तू डाट दे बेटा, या इज्जत सी मेरी, ना तो पगड़ी रुल जाएगी मेरी तो माटी में। बाबू, जब तू कह दे तो मैं भाई तै बात कर लूँ एक बार, जब मेरी मान जा तो। देख ले, मान जा तो भाई मैं तो राजी हूँ, बहुत बढ़िया है। पहले तो उससे की करना चाहूँ था, बड्डा तो वो है ना। हाँ, बड्डा तो है बाबू ना, फिर काल नै न्यू कहेंगे छोटा ब्याह दिया, बड्डा छोड़ दिया। अर जब वो ना मानेगा तो बाबू चिंता ना करे, तेरी नाड़ किते नहीं झुकण दूंगा मैं, मैं कर लूंगा। तेरे तै या ए उम्मीद है मन्नै बेटा। एक बार मैं बात कर लूँ एक बार कर ले बात। जब मान जाएगा तो ठीक सै। ठीक सै। आज बतला इब बतलाऊं। ठीक सै। रामचंद्र। अरे तन्नै बाबू की भी ना मानी रे, शर्म आई तन्नै? कुणसी बात भाई बाबू की? अरे ब्याह आली, बाबू हाँ भर कै आ रहा। अरे मानण की बात हुआ। तो जबान तो देख ले बाबू की। फिर देगा रे, फिर बाबू नै कोनी दिख रही, गूंगी है। अरे फिर ईब तो डाट ले, क्यों गाम राम के कहवेगा? अगला 20 साल का बतावेगा, जबान दे के अर पाछे मुकर गए। भाई, मैं तो नाट लिया बाबू ती, तू डाट ले, मन्नै बाबू आगे बताई थी, ढिल्लू के लिया दिए। अरे बड्डा तू है, जब मैं हुंदा ने, मैं कोना करवांदा। इतनी आँच ना आण दूं मैं। मैं तो अपना ब्याह जब करवाऊंगा जब माँ करवाओगी, ठीक सै। अरे इतनी बाबू की जबान रखनी ना, तू रख ले, मेरे तै घणी बात ना करे। कोई ना भाई, नाड़ नीचे ना होने दे बाबू की। देख, मेरा तो कसूर काढ़िए ना, मन्नै तो रामचंद्र जमा छक के समझा लिया, मखा बेटा कोई बात ना, तेरा बाप जबान दे आया, मान जा इस रिश्ते नै, मान ले तू। कती नाट गया, न्यू बोल्या, मैं तो कुंवारा रह लूंगा, पर मैं ब्याह नहीं करूंगा। मासणी, मैं तेरी रग रग तै वाकिफ सूं। तू दाब दे अर छोरा नहीं मानना रामचंद्र। बालक आजकल अपनी मर्जी के हो रहे हैं, मन्नै छक के दाब दी, न्यू बता और के जान तै मार दूं? ना मान्या जिब। रविंद्र भी नाटैगा पक्का, देख लिए चाहे, वो भी तो उसे का भाई है। कपिंदर ने, जा हाँ भर ली। हाँ भर ली कपिंदर ने? हाँ भर ली। छोरा है वो मेरा सही। ए झाकरे से पेट आले, निरभाग के बीज तू उठाए करे। तू के कुआरा रह था, तन्ने क्यां तै हाँ भरी उस गूंगी छोरी की? मारे क्यों है? हाँ तो रामचंद्र ने भरनी चाहिए, मन्ने तो मजबूरी में भरी है। क्यों, के मजबूरी अटक री थी? मजबूरी थी मेरे बाबू की इज्जत। बड़े इज्जत के गंठे बांधै तू। इज्जत आई चाल के ना, सारी उम्र नरक में ढोणा तन्ने जरूरी सै के? ना उसकी कुछ समझ में आवे, क्या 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 करके सारे कुणबे नै पागल कर देगी। कह के क्यूकर कर देगी, गूंगी है। गूंगी सै जिबे तो ना उसकी कुछ बात समझ में आवेगी, खूब गाळी बकेगी, मेरे तै भी, तेरे तै भी, सारे तै बकेगी। कोई ना, सारी जिंदगी मेरी गेल रहना ने, मैं ओट लूंगा। मन्ने उस तै बड्डी इज्जत थी मेरे बाबू की, ठीक है, उसकी नाड़ ना झुकण दूं मैं। तन्ने अपनी ये जिंदगी नरक नहीं बनाई, नू सोच ले, तन्ने पूरे खानदान की जिंदगी नरक बना दी, नाक कटवा दी तन्ने मेरी। नाक तो जब कट जाओ, जब दोनों जणे हम नाट जावां और म्हारा बाबू की ते मुंह दिखाण जोगा नहीं रहोगा मैं। तेरे तै तो समझदार रामचंद्र लिकड़्या, अक टळ गया इसी आफत तै, न्यू बोला मैं ना करता यू रिश्ता। अर मन्ने पूरी उम्मीद थी, मन्ने ले तू भी नाटेगा। फिर मन्ने के बेरा था, अक तेरा घणी ब्याह की आग लाग रही सै, अक कदे मैं कुआरा रह जाऊं। हाँ भर के खड़्या हो गया। कोई ना, मैं बोळा ही ठीक हूँ। बोळा ही ठीक सूं। पूरी जिंदगी काटेगा ना उसके गेल्या, जी बेरा लाग जागा। पड़्या रहो नरक में तू। हैं? इसे मैं थोबड़ा देख्या था, कुछ घर के भी काम कर लिया कर, कासण मांज दिए? हाँ। और मशीन में लत्ते पड़े थे, वहाँ काढ़ के सुखाए छत पे? हाँ। हाँ, वो गली में झाड़ू भी काढ़नी थी, काल भी मन्ने काढ़ी थी। हाथां कै मेहंदी लाग गई तो उतर गई होगी। हाँ। बोल नहीं सकती। हाँ। ए भगवान, या के बोलैगी, गूंगा भाठा सै, म्हारे सिर पे ल्याके बिठा दी, चाहे गाळ दिया जाओ, म्हारे कुछ समझ में नहीं आवे। हैं, न्यू बता, तेरे बाप के घर देखा तन्ने कुछ? यू इतना इतना सामान मंगावे है, तू तो परती पे लेकर ना पकड़ा दे अपने लोग ने, और वो लोग ल्याके मेरे ते दे दे। माँ, ये सामान ल्याणा है, कितना आंगे इतने रुपये? हैं? नंगड़ ने कुछ भी नहीं दिया, अर या गूंगी मंडदी म्हारे। के था देण लेण ने, न्यू होगी इसका तो, अगर अच्छे ठाडे घर का है और फंसा ले, धन देख साथ के बरा के घोळ के प्या दिया तेरे बाप ने। अभी मजा आएगा ना भिड़ू। न्यू के लखावा है? नाड़ ना नीची रखा कर, और चल खड़ी हो ले, इसने फेर कर लिए, चल। हाँ। ये फेर कर लिए, किते नहीं हुआ रहा, कुछ बिगड़ रहा तेरा। न्यू सोचा करदी, माँ पढ़ी लिखी सुथरी बहू आओगी, सारा काम करेगी, सेवा करेगी। मन्ने के बेरा था, अक न्यू करम फूटेंगे मेरे बेटे के भी, मेरे भी। सारा दिन देखा तो जोड़ पर अपना थोबड़ा ने लीपा पोती में लागी रह है। मैं देख दी, अगर कुछ काम भी हो है, सर दे आजा। के करदी रह गई लिकड़िया ना, काम कोन दिखदा के तन्ने? कै बा बोल ली, इस अखबार में बेरा नी के है इसा। अरे एक टाइम लाग गया, तड़के पढ़ूं अखबार, खबरां बेरा लाग गया है। बड़बात का बेरा लाग गया, बुआ का बड़बात सै। बेरा लाग गया है, टाइम सही उसमें। फिर तेरे भाई तै तो बतला लेता, भाई के करना है, के हाल का हो गई। बतला लेंगे, सारी चीज बतला करूंगा। ठीक है। अब मेरी के बूझ सै, इनको मैं कर लूंगा बाहर की बाहर। चलिए बेटी। देख लिया, फिर तू न्यू कह, अक बहू के पाछे लागी रह, देख ले, एक कप ले आगी, उसने न्यू कोनी बेरा था अक माँ भी बाहर बैठी है, अक दो कप ले चाल। पी नहीं तने। अच्छा, पागल सूं मैं, कितनी बार की तेरे धोरे बैठी हूँ, न्यू कह पी नहीं तने। समझ जाएगी, एक आधी चीज तू सिखाओगी ना, जब ना माँ थी नहीं इसकी उड़े। आए पूजा। इतनी अकल तो होनी चाहिए। बे मास्टरनी, तू तो आड़े भी कती नू जाणू स्कूल के बालक सही से डाल चला रही है घर में। चाह तेरी माँ की ना लाई बेटी। के आ, म्हारा ना पल्ला पड़ा, जा भाज। ये तो न्यू कह है, ये सारा हिस्सा करे, जाणू पी का ही हो तू। ओहो, लोग तेरी तो हद सै। तू तो बड़े बड़े इशारे समझण लाग गया। चाहे तो माँ समझा करे, न्यू कहा करे गूंगे के इशारे। तेरा तो बहुत तोली समझ में आई, चाह पी का आई है। मैं झूठ बोलूं इसका मतलब तो? तेरे दिमाग में और ढाल का कीड़ा चाल रहा है, समझ गई? या बहू है ना, तेरा मेरा भी कुत्तक बजवा देगी, समझ गया? इसकी बात पर ना चाल्या कर, या कुछ है, हाँ ऊ कर दे न्यू, और तू न्यू सोचा, हाँ, या जो कह रही, साची कह रही है। मेरा तो इसकी कुछ पल्ला नहीं पड़ती। मेरी बात सुन, घणी सासू ना बने, माँ बन के समझा इन्ने। और नौकर बनूं इसकी? अरे माँ बन तू, नौकर कुण कहे तने? माँ बन, न्यू बता, मन्ने क्या गलती कर राखी है इसी? इसने खाण ने नहीं देंदी, पारण ने नहीं देती, जो कुछ मंगाओ आगे तै आगे मंगवाऊं इसका। एक छोटी सी बात सुन ले, फालतू ना बोलिए आगे तै आगे। बोड़िया लंबाई में कम सै, पढ़ाई में कम ना, रंग रूप में कम ना, सिर्फ या है, या चीज तो मालिक देख, बहरे गूंगे नै भी जीण का हक हो है। न्यू बता, लांबी का के हमने सतीर चढ़ाना था, हैं? जो मुंह का बोल होया करे, ओ ए कोन्या, हैं? या ए तो मैं तेरे तै पूछना चाहूँ कि म्हारे बालकां में इसी कौन सी कमी थी, अर के घोल कै प्या दिया तेरे तै उस चौधरी ने? अक तेरे जांदे के साथ या समझ में आगी, तू गां देखण गया था। मेरा तो कुछ पल्ला नहीं पड़ता। अर 24 घंटे नू नू भै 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 करया था, ना मेरे इसका करया काम पसंद। इसने नू बता, घरां भी तो रोटी पोंदी होगी, हैं? इतना पलोथन लथेड़ दे, रोटियां के झाड़ झाड़ के खाणी पड़े हैं। सिखा दे, दिक्कत के मान रही है तू? सिखा दूं तो न्यू कहा, हाँ, लिकड़ आ रहा था रसोई में तै, बड़ा मत। मेरा तो रसोई में बड़ना बंद करवा रखा है इसने, जिस दिन प्यारी मेरे तो यार सर दर्दन तय पसंद ना थी, समझ गई? और उड़े बंध रही है तू। इसी बात ना है, मैं तो इन्हें बेटी बहू दोनों चीज समझूं, पर अगली नू ना समझती, अक तेरी सासू सै या। असल तो अकेली रह रही है, अपना कुरकुरे मंगाए बाप धोरे अर खा लिए, इसा इसका बाप सजाई रोया। दे के धक्का, दोबारा नहीं होनी संभाली, अक भी कुछ देना लेना भी हो है। क्यों अपने जबान न भूंडी करे है? तने तो सारी हाण मेरी बात कड़वी लाग्या करे हैं, साची भी कहूंगी ना, वा भी झूठी सै। बहुत घमंडी औरत भाई, पीसे का पिट जो न्यारा ए घमंड हो माणस में, होना नहीं चाहिए वैसे। हैं? हैं? ए माणस खाणी, छोड़ दे मेरे पां नै, कोडे पर तो मन्ने शांति तै रह लेण दे इस ढूंढ में। हाँ, हाँ। मैंने को दूर हो जा, मेरा हाथ मत ला कर तू, मन्ने तेरी शकल तै भी नफरत हो रही, खप्पर भरणी तू, क्यूकर पैंडा छोड़ेगी म्हारा? क्यां तै काल की राल मंडलाई रह तू मेरे सिर पे, जाके काम कर ले घर का। ए, तू दूर कर ले अपने हाथां नै, मन्ने कोनी करवाणी सेवा। इसे कर्म कर राखे थे के हमने अर मेरे छोरे ने? फांसी दे दे, जहर प्या दे मन्ने, इस घर पर तेरा राज हो जाएगा फिर। या मेरी पेंशन आवे ना, सारी तेरी मुट्ठी में हो जाएगी। जै किते बोलण आली आवे, न्यू तो समझ में आ जाए, अक या कह के रही है। सुमित्रा, फूट गए तेरे तो कर्म। ए, मैं न्यू मैं तेरे घर की मेरे हाथ मर जाएगी तू, मेरी ना बुढ़ापा में जेल करवावे। चली जा मेरी आंख्यां आगे तै। न्यू तो लोग मेरे सिर पर चढ़ा रहे, न्यू कह तू बहू ने बेटी ना मानती। न्यू नहीं बेरा, अक 24 घंटा में तो 1 मिनट इसी नहीं जांदी मेरी इस घर में। अक मन्ने किते शांति हो, ना मेरी कोई सुणन ने तैयार है। साची बोलूं ना, फिर भी मैं झूठी हूँ। इस खप्पर भरणी कानी लोएंगा सारे के सारे। के हो गया? रोवे क्यां तै है? रोन लाग रही रे, बता दे। क्यों, माँ ने किमे कही है? के कह दी? के? हाँ। पां दाबे थी माँ के? लात मारी? कोई बात ना, बड्डी लुगाई है, रोवे ना तू, चुप हो जा, मैं बाबू तै बात कर लूंगा, आ जाएगी उसका भी थोड़ी समझ। कोई बात ना, करवा दूंगा, फिटा ल्याऊंगा मैं तेरे बाबू तै ही फिटा ल्याऊंगा। इब नहीं, वा रो रही है, ठीक है? आप फिटा ल्याऊंगा मैं, ठीक है? चिंता ना करे, आराम से लोट जा। ठीक है, मैं तड़के बाबू तै बात कर लूंगा अर माँ नै समझा देगा, कुछ ना कहवै आज नै। वो ना मारै तन्नै, इतनी दिल की बुरी ना है वा। थोड़ी तेरी आवाज की काली मान रही है। कोई बात ना, वा मान रही है, मैं तो ना मान रहा। मन्नै तो पसंद है ना, मेरी माँ कै भी आ जाएगी पसंद। ठीक है, आराम तै लोट जा, मेरी माँ बाबू तै कर लूंगा बात मैं, माँ तै तो के करूं। लोट जा। बाबू। हाँ, रविंद्र। न्यू कहूं था, मेरी माँ नै समझा ले। क्या बात होगी? कल या तेरी बोड़िया पां दाब दिए होंगे उसके, our new कह थी लात मारी। तेरी माँ नै? हाँ। अर आच्छी भूंडी भूंडी कही है, बाबू तई, माँ तई, मेरी गाल दी है। के करै बच्ची, उसके के हाथ में, उसकै आवाज कोन्या। घर का सारा काम धंधा करण लाग रही। बता उसकी के गलती है? भाई, इसकी तो बुद्धि ही खराब होगी। रविंद्र की माँ, कित बड़ रही है? के हो गया? तन्नै कोनी बेरा? डट जा, बस लेण दे छोरे का। ठीक सै, क्यूं तमाशा बणा रही है? अर यू तेरा गरूर है ना, तन्नै एक दिन नीचा दिखा देगा। यू के कह रहा तेरा लाडला? मैं पागल सूं के, अनपढ़ गवार ना हूँ, गवर्नमेंट में नौकरी करके आ रही हूँ स्कूल में, सुण गी बात? अक मैं बहू नै न्यू करूंगी बयान। या गवर्नमेंट तो बोल रहे तेरे में गए। तो अपणे घर में न्यू राखै तो बाहर के शिक्षा देंदी होगी? मेरी शिक्षा तो दी होई थमनै सारी जाया कर दी। घर तै बात उठ्या करै है, हैं? लाग जाओ पड़ोस में जा जाके बताण, अक मेरी माँ बहू नै दुखी राखै है। करवा दो मेरी बदनामी जितनी हो सकै थारे पै, बाबू बेटियां पै। तेरे एक जात की होंदी ना, तन्नै बेरा लाग जाए, न्यू दुखी हो जाए तो, समझ गई? क्यों कर दे है मेरी बेटी नै दुखी? किसकी हिम्मत थी अक जो मेरै छोरी होंदी उसनै दुखी कर दे है? मूधे मार दियो सबनै ठा कै नै। यार, दिमाग में बैठ रही है। तू करण लाग रही, तू लात भी मार दे या किसे सिर्फ कती मेरी झूठ, मन्नै अब तक कुछ भी नहीं कह्या। बेटी बेटी कह के बोलूं हूँ, अर थारै ना जचै तो ना जचो, अर सारा गेल्या लाग के ना काम करवाऊं। यू न्यारे ढोबरे टेक लेगा जब ठीक हो जाएगा, हैं? अरे, तेरे मन में भी क्यूकर आई तू न्यारा हो जाएगा? शर्म नहीं आंदी तन्नै कती? म्हारे तै न्यारा हो जाएगा रे? जब न्यू राखेगी तो और के करूं? मन्नै मेरे बाबू की इज्जत खातर ब्याह करया था, अर तू इब्बी भी ना बसण देंदी उसनै। माँ कुछ नहीं लागदी, जिसनै 9 महीने पेट में राख्या, जाम्या जण्या, ओड़ जोड़ करया, ब्याह दिया, थ्या दिया। ठीक है बेटा। तो फिर उसकी गेल्या सुथरी ढाल रह ले, शांति तै। भाई, ये दोनों हाथ जोड़ूं हूँ, ठीक है? आज तै वा मेरी सासू अर मैं उसकी बहू, जो वा कहा करेगी, मैं न्यू मान्या करूंगी स्याणे। अरे तू माँ बण के रह, बेगन कर रही, चलत्तर तेरे। मैं तो माँ ही बण रही हूँ, अगली तो ना समझदी, एक की दो लावै है। जब बोलण आली होंदी ना, तो कुछ समझ में भी आवै के कह रही है। वा तो क्यूकर ड्रामे कर दे है। इब न्यू सोची थी, मैं कहा एक टूक खाऊंगी, रसोई में बड़ रही थी, एक टिकड़ा सेक्या था, इब वो नहीं घेटी तळै उतरै। हाँ, तू ही दुखी है इस दुनिया में। बिराणी जात की लाग काल करण। कह तो दिया, आज के बाद मैं नहीं कहूंगी कुछ भी। चाहे घी के घड़े मूधे मर जाओ, मेरे पै बणैगा तो कर लूंगी अर ना टाल करूंगी। कती अपणा न्यू सोच ले, मन्नै तो अपणा मुंह सीम लिया बस। बेटा, कोई बात ना, समझाइए बोड़िया नै भी, ठीक सै? ठीक है बाबू। या भी ठीक रहेगी, तुमने भी समझा दिया। हाँ? ठीक है, फिर उड़ै वार होण लाग रही, बाथ में भी चलना आज। हाँ, बड़ बाथ में जाणा है। सै याद? याद सै, तू किमे रहण देगी, सारी चीजां नै भुला देगी, हम तो तैयारी पकड़ रहे थे। यो नया डोंडरा तैयार भी हो लाग्या बताणा, सारी चीज आ गई भाई। बैग में घाल रख्या, बुआ का सूट, चुंदड़ी, माला, सब कुछ अपनी मेहनत करना अपनी। रामचंद्र कित जा रहा है? रामचंद्र नै बुला ले और इसे ले तू ही घाल लिए, ठीक सै? ठीक। अर ठा ले बैग बाग भाई अपणा, लाओ ने। ले आओ। ठीक सै। इसका काम तो आज तमाम कर सकूं ना, फेर मौका ना मिलै सुमित्रा ये, ना तो मेरी छाती पे बैठ गई कती। या लाग याड़ै के धड़ाड़की कर रही है, इसनै तो छोड़ दे। हाँ। के सिखावै थी उसनै रविंद्र नै, अर गेल्या तेरे ससुरे नै, तू के सोचै है, अक मन्नै घर तै कढ़वा देगी? हाँ, हाँ। मैं तेरे सारे सारे समझ, तन्ने जान तै मार दूंगी भाई, मैं तन्ने पागल बना दूंगी, कती एक मिनट भी चैन को। के करै माँ तू हो? तन्ने न्यू बेरा मैं माँ बणन आली हूँ। तेरी आवाज उल्टी आ गई। के कहा तै? माँ? तू माँ बणन आली है? पूजा, बेटी। माँ, हाँ, मेरी आवाज आ गई। मेरी बेटी बोलण लग गई। हे परमात्मा, हाँ, इतनी मेहरबानी, दो दो खुशी एक बार में। पर माँ, तू यो क्या करण लाग रही थी? और जब बच्चे का कुछ हो जाता तो? बेटी, मन्ने कदे सपना में भी नहीं सोचा था पूजा, अक भगवान म्हारी इतनी राह सुणै, अक दो दो खुशी एक बार में। माँ, और मन्ने इसा के खोट कर राख्या है? पूजा, खोट तन्ने कोनी कर राख्या बेटी, मैं अपनी नजरां तै कती गिर गई, मेरी आंख्यां पै ना ना माँ। पट्टी बंध रही थी। न्यू मत ना बोलै, बड्डी है तू। बोलण दे बेटी, मन्ने बहुत पाप करे तेरे गेल्या, बहुत दुश्मनाई बांध ली बेटी। मन्ने बेटी तो के, तू बहू भी नहीं समझी, मैं न्यू सोचा करती या तो घर की नौकर के भी काबिल कोन्या। माँ, न्यू ना करै। देख, तू न्यू करेगी ना, तो मेरा भी तो जी दुखी होगा। न्यू ना करै माँ। एक बिना माँ की बेटी, तन्ने मैं इतनी परेशान करी। माँ, मैं तो तन्ने शुरू तै ही माँ मानूं, और मेरी तो माँ मन्ने छोटी सी ने छोड़ के मर गई थी। किते लागी तो नहीं बेटी तेरे? ना माँ, मैं ठीक हूँ। और माँ, मैं भी सच में हैरान हो रही हूँ, मेरी आवाज आ गई मेरी। बहुत बहुत शुक्र है परमात्मा का, तेरी आवाज आ गई। हाँ माँ। अर मैं दादी बनने वाली हूँ। ना, तेरा ससुराल मेरा निकोड़ आओगे, मैं सोच रही तड़कै आओगे। फोन कर पूजा, फोन करके बुला ले, फोन करके मैं बताऊंगी उन्हें अक म्हारी पूजा ठीक होगी। हाँ माँ। अर थम दादा बनने वाले हो। मन्ने कदे सपना में भी नहीं सोचा था पूजा, मैं न्यू सोचा करती मेरा छोरा नरक में दसा दिया, मन्ने के बेरा था। माँ, कोई बात ना। कुदरत की बात कोई नहीं समझ सकता। कोई ना माँ, पुरानी बातां याद मत करो। और ये ना रोण की बात थोड़ी है, ये तो खुशी की बात है। ये खुशी के आंसू है पूजा बेटी। और माँ, ये सच में भगवान का चमत्कार है। अब मैं प्रेग्नेंट भी हूँ और मेरी आवाज भी आ गई। ना तो इतने साल हो गए थे, आज तक ना आई थी मेरी आवाज। अच्छा, न्यू बता, तेरा होया क्यूकर था? तू पहले बोल्या करती छोटी थी जब? माँ, बोल्या करती, पर जब मैं स्कूल में जाया करती ना, तो मैं पड़ गई थी स्कूल में। फिर बेरा नी एकदम के होया, और म्हारा ब्योंत तो था कोना माँ इतना, अक मेरा बाबू मेरा इलाज करवा देवे। और मेरा बाबू भी न्यू सोचा कि आवाज चली गई इसकी न्यू, पर न्यू के बेरा था या चीज साची हो सके कि आवाज भी उल्टी आ जाया करे। कुदरत का करिश्मा बेटी हो। चल, के खाओगी? मैं बना के ल्याऊंगी तेरे खातर। बता, के खाओगी तू? ना माँ, मैं तो सच में बहुत घणी खुश हो रही हूँ। तेरे ते खुशी तो पागल मैं हूँ। मन्ने बहुत खुशी हुई है, अब तेरी आवाज आ गई और मेरे घर में वंश बेल चाल लगी। तू चाल बैठ, न्यू बता के खाओगी, मैं बना के ल्याऊंगी अपनी बेटी खातर। आ जा माँ। तेरी लीला मालिक न्यारी है, कोई नहीं समझ पाया, मैं मूर्ख के समझू थी।